বৌল গাবৌল হে কুঞ্জ বনে বাজুছে মান্দল ଛୁଆବେଳର ମୋର ସାଙ୍ଗ କଥା କହୁଛନ୍ କାମ ଜିନିଷ କି ନି 2 ମାସ ହେଲା କନା କଳାହାଣ୍ଡି ଭିତରେ ରହିଛେ 18 ତାରିଖ ପଲାମି लो ଆଗ ମାମୁଁ ଆମର ସାଡେ ଘୁମରା ବଜା ନାଚ ବେଶୀ ହେସିलो তোমরা কম সানি এসে কে আড়ে এসে কম সানি পাদে বাজু আগ মামুঁ কুঞ্জ বনে বাজু চমান্দল রে বৌল মোর বৌল গাবৌল কুঞ্জ বনে বাজুছে মান্দল ये डोंडो नाची नाचनी हो ताकरी पूरा करम छानी पार हेबा कथा करम पे नाच भी हेबा कथा आगो मामू गो ए तमे हेडा नाच ना गो हेडा बुढ़ा बुढ़ी मन कर पार हेडा मतिया पार केने गो हेला ऐसे नी रे पूजा मोरे बाजू चमांदल रे बौलो मोर बौलो गाबौलो अरे काठी लागे कहला जे की राती एलो अरे कहती लागे कहला जे की राती एलो देख तो भाई आम माँ घर सासुर के जिंदगी गना सब छोटा डालो चना खेती गना मामू गो सब कोचा ऐसे अरे माँ घर नो सास घर के जल्दी तो गोना रे दूती जल्दी तो गोना अरे तुम आमर भेड़ गात नहीं आज भेड़े घड़ा है ना तो गोना सते और तुम अमर भेड़ घाट नहीं आज भेड़ घाड़ा है ना तुमको देखे छातीटा मर करे तोरा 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 गा बौलो मोर बौलो रे बौलो कुंज बने बाजू छे मांदल कुंज बने बाजू छे मांदल रे बौलो मोर बौलो रे बौलो कहती लागे कहला जे की राती एलो सजनी देख सजनी सत कथा कह कैथे लगी आसल बोलुछे आगो मामू गो आमर सोनी घर के देखा बेलो मामू मोर छाती जे धक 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 करेछे गो एक कारण मोर पुरो बिया एमा की कारण मोर पुरो बिया दुती कह कहलो कह कह
तुति कह कहलो कह बहुत दिन सही तुम्हारा मोर देखा नहीं उमा तुम्हारा मोर देखा नहीं बहुत दिन सही तुम्हारा मोर देखा नहीं लो तुम्हारा मोर देखा नहीं मनोर मोर तोटा सन्देह है मनोर मोर तोटा सन्देह तुति कह कहलो कह धन रत्न पाई आसी चलो दुती सही आसी चलो दुती सही किबा धन रत्न पाई आसी चलो दुती सही आसी चमा दुती सही है कि पदार्थ नेब बेगेनिया है कि पदार्थ नेब बेगेनिया तुति कह कहलो कह राधा पतारे बतन है धोती को कोले धरिण राधा पतारे बतन राधा पतारे बतन है डम्बरधर बोले कह है डम्बरधर बोले कह दोते कह कहलो कह सत्कथा कहो एतने क्या नियत की रहते कहीं असलो बोले चलो सत के आगो दूती का पहिले सुरे सही आगो गुपत कथाए कोई भी मुही गुपत कथा बोले कोले कहोगा एंता गुपत कथा भाई हमर घरे द्वारे भी जानिलो आगो मोटे पठै छंती नंद नंदन ए तू मोठारे तांकर बहुत मन बसे तो पुरुषंकर बर एमानंद सुत संगे पियरी बरंगे राधिके शैले पूर्व भाग्य तोर थिलालो तो जानी सजनी जा
कहले कहले न गुड़ी को स्नाप पाइला न हाँ समझ अपेक्षा करे नाही केवल अभिधान गति चली थाए जो तुम्हें से बाबू कह देव तुम माई घरे कही छन और तुम्हें पर जो बोलब एंटा बोल में का बोल जानि छ का बोली करी बंधु के मोर कहब जाई बाबू के रे कहब जाई होय होय एथन 12 मास रे से आसीबे नहीं मैं एगो 12 मास रे से आसीबे नहीं गो जागरे बंधु के मोर है कान्हू के गा गेल्हा के मोर कहब जाई तुम्हें से बाबू कहब जे तुमर माई घरे 12 मास रे 12टा पूजा व्रत करुछन ए 12 मास छाड़ी जदि अच्छे बोले से मास रे जीव बोलो मामू गो ई 12 मास है 13 मास रे 35 तारीख गला हवा का रे आगो मामू गो को हाथे मार्ग शिरो गुरुवार आगो दिन राति मोर तो समय नाही मागो पौष मासे बड़ धनु जात्रा हुए माघा सर्वस्वती मुई पूजा करई सते फाल्गुन मासरे महाशिवरात्रि फाल्गुन मासरे महाशिवरात्रि धन उपास थाई मुई दीप जालई बंधु के गेल्हा के गा बाबू के कहब जाई मगसिर फूस माघ फागुन 13 मास पूरी गला एडा पिला आगो मामू गो आ रही गला 8 मास रही गला आगो चैत्र रे राम जन्म व्रत करे ए बैसाखे चंदन यात्रा पड़ई आगो ज्येष्ठ मासे शिव पार्वती विवाह व्रतरे मुई उपास थाई गत वर्ष सावित्री व्रत मुई करिथिनी जे आमर से मने मोटे आइन देथिले लइटा रबिया साड़ी मामू या रबिया साड़ी गइटा मां जे देख तो ई साड़ा नि पागो ई साड़ी महात्मा केनता जानछु ई साड़ी दी साया पिनले भल दिसे जी साया पिन नि पिन थिबु आ बंदूक गादी के रहथबु सजनीला आगो आषाढ़ मास रे से गुंडे ता यात्रा एतो श्रावण झरना पड़ई जाई मैं बंधु के कान्हू के गा बाबू के कहब जाई सजनीलो इधर बैसाख जेठ असार मामू गो तापर श्रावण इटा सब सरीगला मामू गो आगो भाद्रव रे कृष्ण जन्म व्रत करे আর অশ্বিন রে পূজে মা মহামায়ী হে কার্তিক মাসরে বড় উপাসরে আর বালি যাত্রা
সময় বিপিন কহেব গাথন কই বিপিন কহেব রে ধন মুই তো 12 মাস যাকর বারণে থাই বন্ধু কেমন গানু কেরে কহেব যাই সজনী বাবা जो बाबू कहले बाबू नहीं आसल চামই এমা দুতিকা বইলে তেউছে মুই মোর বলা সজনী মানিল নাই এমা শুনি রাধে গানো দিলে উত্তর হে গোলা বাটে তোতে মারুটে কর খিচিবা বুড়া বুড়ার নারে সমারু রে এ নাই বলে কেনতা কর মাগো মুলে মুরানি বলে একটা গো মামু কাহলা যে चलो बाबू ने की माँ যে পিলা কা বলবা গো बाबू कहाँ बोलबे हेटा পিলা কে দুগ মনে হবা জানি চুতু হয় पोता হে পিলা বুঝে নি গো ने हेबे दुगमुना टिके हेबे बोलो तो লোন কে ফোন করছি পিলা জানছি কি নি হে পিলা পরের কথা মানি করি বাহ। মা গো লোকনা গুলমাল লাগছি গো हाँ माँ ठीक है ना? चलो হ্যাঁ চলো। আগা দুটি পরালেসা কৃষ্ণ পাসর देखिन जोशना सुत हरे पचारंती सही की बोइले राही आग पचारंती सही की बोइले राही कह तो सोहे उचित लो दुतिका हे कह तो सोहे उचित गो হয় কি কথা আরে মোর মাই ঘরে সে কেন ছঙ্গ তোমার মাই না রে ওই কহি দে টাকার মাইর কথা তোর মাই হ্যাঁ मूल है नहीं नहीं बोले नहीं बोले तुम्हें नहीं गई हाँ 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 तुम्हें नहीं गई हाँ না রে সমারু মা গো তোর মাই তো ওয়ান গো না গো मोर माई कहते बढ़िया तोर माई इनता व्यवहार दो का नहीं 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 बिले है ना मुई जानू छे कहते बोले मोर माई घरे तमर दुही लोक देखी थिबे इटा मोर भंजा घर लोक जन बोल थिबे दुही लोक डाकी नहीं थिबे केकी दुईटा बसाई दे पारी दे थिबे दुही लोक बसाई दे थिबे আর মোর মাই ঘর তো কিছু অভাব নেই দহি মহি গুরস খিরসাত সফিসিয়েন্ট সাহেব মা গো মতে গুরসা গুরসা গুটে গিলাস দেলে গো বাবু চাহা আর বাবু কে মা গো তাকে দনাতি মা পেছেল দেবে কেন খিরসা করে রাখি করতে গে বিকালে করতে যে মা গুটে দনা খিরসা দিছেন তা পিলা হে খিরসা মতে খাইলি আছে কা গলুছে হেটা পরা পরা দিছে ইডা মেন বিলে ভলি লাগবা ছিরে হ্যাঁ ঠিক আছে বাবু গো সকালে পালা না সেনা বলছেন বাবু কই দেব নিয়ে আসে বলছেন গেলা এন্টা বলছো হ্যাঁ হো তুমি যা কেনটা হেন্ডা বলে তুমি পলে এলো তাহলে কা কর মেরে আর কিছু নাই কহিনো আর কিছু নি কই না হো তাহলে ঠিক আছে মজা যাও সে গেলা মোর ছুয়া মানে সুইচ বেরে সমারু হ্যাঁ যা মা বনে করে তুই এলাকা পিপ করে পলাইছি তুই পোনাবা ন দে দেখ রে যা সিংহ বাবু হাউ ঠিক আছে দুটি চলিলে নি যা আগর তোর আর এনতে মোর মাই ঘরে কিছু নি কহিব মতে নে কিছু কিছু দিকে পঠেবি নি দেলে না গো কইলে হয় হয় সে কথা কইলি যে দেখো 12 মাস আছে হ্যাঁ সে 12 মাস ছাড়ি কি 13 মাসর 35 তারিখ পরে যাব 35 তারিখ হ্যাঁ হে দিনা জীবন সেদিন ডেট দিছ আচ্ছা আচ্ছা 13 মাসের 35 তারিখ বলছ 12 মাস নি আও বইলে 12 মাস ছাড়ি 13 মাস আছে না হলে মুই আজ বি দিছি বলে
আজ বি যেতে বাকি পিলা টিকে মুটুটা যে মতে টিকে ভল লাগে বলতা না হয়, হয়, হଉ হয়। ঠিক ଅଛି ଯିବା ଗଲା ମୁଁ ଯାଉଛେ ঠিক ଅଛି বাকি চাল রঘু পালি বাটা ଯିବା আরে দুতি চলিলেনি যশোদন সেনি যশোদন রঘু পালি বাটা রাধাপুর গলে ভগবান হে হরি নারায়ণ এ বেলা ও আমি হেবাটা নেই যাও হ্যাঁ কেড়ে যা রঘু পালি বাটা ଯିବା হাড়ে যা যাহা বি হো পিলা দুতি কথা মানিকি যাবাটা বড় খবর বাবুরি তাহলে মাই ঘরকে জিমা এ বাবু মাই ঘরকে জিমা ଯିବାରକେ ପଡବା ଏ ପିଲା খজ ঘর বাটে ଯିବା ହେ ଯାଇଥିଲା ରାଧାର ପୁରକେ ହେ ଦୁତି ଫିରିଆ ହେଲା ରାଧା ଫିରେଇ ଦେଲା ହେ ବୁଦ୍ଧି କର୍ମୀ ଟାଗୋ ବତେ ଓଡୁଆ ହେଲା ও ରାଧିକାପୁରକୁ ମୁଁ ଯିବି ତାର ମୋହିବି ମନ ତାର ମୋହିବି ମନ ରିସା ହେଲେ ରାଧା କହିବି ଅମୃତ ବଚନ হেমন্ত মনরে ভাবিল প্রভু রঙ্গা ধর হরি রঙ্গা ধর রাধিকা মন্দিরে যাই গো দেখ হেলে হাজর হে সধীরে ডাকন্তি মোহন তুমে উঠ গো মাই তুমে উঠ গো মাই তোমার নাম না ঠিক কই করে যাও তো অভিষেক তোর নাম বাবু প্রিন্স প্রিম প্রিন্স ভাউরে